शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ओम शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद।
ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले
कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं ह्रीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं ह्रीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद।
ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः। ॐ शरीं हरीं शरीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ शरीं हरीं शरीं महालक्ष्म्यै नमः।